बस्तर कलेक्टर अपन दौरा के तहत बस्तर के स्वास्थ्य विभाग के दौरा करिन, संगे संग स्वास्थ्य विभाग म दवाई दारू के संगे संग अउ दूसर सामान के व्यवस्थित करे बर दिशा निर्देश घलो दीन। बस्तर के कलेक्टर विजय दयाराम के ह काली नानगुर म स्थित सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के अचानक निरीक्षण करिन। उहां बिस्तर के, दवाई के स्थिति के ऊपर नाराजगी जतावत कलेक्टर ह किहिन कि इहां अवइया बरसात के मौसम ल देखत पूरा दवाई मौजूद होना चाही, काबर कि मरीज मन कोनो भी किस्म के तकलीफ लेके इहां आ सकत हें, एखर सेती ओमन के इलाज के व्यवस्था पूरा होना चाहिए। उहें, कुपोषण निवारण केंद्र म भी खान-पान के सामान और दवाई के व्यवस्था के बारे में भी डॉक्टर मन ल उहां निर्देश दीन। कलेक्टर के कहना रहिसे कि अवइया 4 महीना म कोनो भी किस्म के दवाई की कमी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म नहीं होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।